रोजगार के बारे में हम सोचले बानी कि नगर पंचायत से ना हम अपना पॉकेट से 2-4 गो फैक्ट्री बैठाए काम करे, छोट छोट फैक्ट्री जैसे गरीब घर के लड़का जियसन युवा जी आलसन, बस ये मौका पूरा। और रही बात कि हर साल हमारे यहाँ डोल के मेला लागेला, तो डोल के मेला में 8 गो डोल लागेला। 8 गो डोल वाला लोग से हम जे दिन हम नगर पंचायत के अध्यक्ष पद के कुर्सी पर बैठे न, वो दिन हम अपना पैकेट से 20,001 रुपया सहयोग राशि के रूप में हर डोल वाला लोग के देम। हर दुर्गा पूजा हर साल उठेला, हर दुर्गा पूजा में पंडाल पे 5,001 रुपया सहयोग राशि हमारा पॉकेट से रही। जैसे कि 10 लाख लगाइए और 40 लाख कमाइए वाला कोनो फार्मूला तो नहीं करे लगे भैया। हमारे से बता दी कि भगवान के दिल हमारे लगे सब कुछ बा, कोनो चीज़ के भगवान हमारे लगे कमी नहीं जोड़ जाता। बिजली खातिर चेयरमैन के फोन कल जाता है तो वो कहलन कि हमारे घर में बिजली पैदा होता। अच्छा, वर्तमान में 6 बजे के बाद सूर्य अस्त होला तो वहाँ के मस्त गुप्ता जी लो बालो तो गुप्ता जी हमरा यहाँ बालो, सोनी जी सोनार लो बालो तो हमरा संग रही लो, ए तरह कोनो मन में भावना नहीं रोगा। जे दिन हम शपथ लेम वो दिन तो 5 गो एम्बुलेंस शपथ जैया मैक से अगर हम बोले में अपन शपथ लेम वो दिन 5 गो एम्बुलेंस चलवाए के वही दिन। नमस्कार, वो देखल बानी भोजपुरिया माटी के लाल, हम बानी दिलीप कुमार और आज हम पहुंचल बानी आज सेवरही नगर पंचायत में और हमारा साथ बानी सेवरही नगर पंचायत के अध्यक्ष पद के भावी युवा प्रत्याशी और साथ ही साथ पूर्व स्वर्णकार संघ अध्यक्ष सेवरही अनूप सोनी जी। आज हमने के यहाँ से सेवरही नगर पंचायत के विकास के ऊपर और तमाम यहाँ के चुनाव के जो काम मुद्दा रही हमने के चर्चा करम सन। सबसे पहले आज भोजपुरिया माटी के लाल चैनल में राउर स्वागत बा। भोजपुरिया माटी लाल चैनल में बहुत बहुत धन्यवाद कि रहुआ अपन कीमती समय हमारा खातिर निकलनी, हमें के बहुत बहुत आभार व्यक्त करतनी आपके और सेवरही के जनता के बहुत बहुत धन्यवाद। आप अपन छोटन भाई के अनूप सोनी के एक बार मौका दी और अनूप सोनी आपसे वादा करतन कि जीवन भर आपके ये कर्ज उतारे खातिर कोशिश करिए। जी बिल्कुल। पहिल का सवाल हमारी रही कि ये मेरी नगर पंचायत चुनाव पर राउर मुद्दा का रही, सबके मुद्दा रहता विकास के, लेकिन राउर मुद्दा का रही है मेरी के मुद्दा का बात रहल तो सबसे पहला मुद्दा हमारी रही कि पहले घोषणा करे में घोषणा का करे में वही दिन हम एम्बुलेंस खरीद के उजा लागल रही नगर पंचायत सेवरही में। दूसरा कि तमकुही रोड जहाँ से चालू होता और जहाँ ख़त्म होता जी ओजा ले कोनो ऐसन गली या रोड ना रही जौन चमचमात ना रही आ एकदम रोड रही चकाचक एकदम फ्रेश। अच्छा, रउआ के जनता काहे मौका दे, ये जनता खातिर सेवरही नगर पंचायत के जनता खातिर राउर कौन कौन योगदान रहल बा? योगदान के बात रहुआ कहनी तो अभी योगदान तो बहुत कैले बानी, जैसे लॉकडाउन में गरीबन के अनाज पहुँचैनी घर घर जाके, और कुछ अपना मंदिर हनुमान मंदिर बाटे वजह से देवे के काम कल गई हमार कमेटी के साथियों के साथे। और अब काल के बात हटे कि एगो गरीब के लड़का भई रहे तो कुछ पैसा के भाव में वो लड़का वजह से ना निकल पावत रहे हॉस्पिटल से, वो छोड़त ना रहन हॉस्पिटल तो हम गईनी तुरंते, हमके मालूम चलल तो तुरंते जाके पैसा पेड करके वो लड़का के निकाले के प्रयास कल गई। तुरंत लड़का के वो हॉस्पिटल से ओकर माई बाबू के सहयोग करके वो लड़का के वजह से मुक्त करावल गई, लड़का घर पहुँचावल गई। ऐसे हमारा बड़ा खुशी मिलल वो लड़का के सहयोग करके, और ऐसे ही हम सहयोग हमेशा करत रहे, ये हमार वादा बाटे। और हर साल 11 गो लड़कियन के शादी करें हम अपना सेवरही के। एक पहले कोनो गरीब बेटी बहन के शादी में रहुआ अनुदान? हाँ, हमेशा करत आइल बानी। हमारी सिद्धांत हटे कि हमारे गरीबन के सेवा करे में बड़ा मजा मिलेला, एगो अलग सुख शांति के एगो अनुभव प्राप्त होला। का पद के बाद ए तरह से वारा तो रहुआ जनता के बीच में बाटे तो हम ई वादा करत तानी कि अगर जनता के जौन काम हमरा के दी अगर पे खरा ना उतरेम न तो वही दिन हम अपन कुर्सी के त्याग कर देम आ वो दिन के बाद से पूरी लाइफ अपन पूरा जीवन जनता खातिर समर्पित कर देम, बिना कोनो पद के पूरा जीवन अपन समर्पण कर देम आ उनका साथे एकदम रहेम हम। अच्छा, अभी सेवरही नगर पंचायत में देखल जाओ तो जौन जेन्युइन समस्या बा आम जनमानस खातिर वो अभी कौन कौन समस्या दिखाई दे रहा बा? जौन स्वास्थ्य के क्षेत्र में होके, शिक्षा के क्षेत्र में होके, रोजगार के क्षेत्र में होके, अभी कौन कौन समस्या दिखाई दे रहा बा? देखिए
ना बनल सड़क, ना बनल अस्पताल, अच्छा। ना चलल एम्बुलेंस, हाँ स्कूल के टूटल जाता दीवार, नगर पंचायत के हालत भइल बा खराब। अब भ्रष्टारियों, जितना भ्रष्टाचारियों हैं सुन लो, अपना बोरिया बिस्तर बांध लो, क्योंकि आ गया है सेवरही का लाल और नगर पंचायत पद के भावी प्रत्याशी। सड़क के अभी का समस्या बता रहा बड़ी खतरनाक रोड पे चाहिए तो देखी तनी मनी रोड हो जैसे का बोलेला कि स्टेशन से लेके आ पुराना पुलिस चौकी तरले बनल बाटे, आ फिर ओने जाए तो पुरानी बार के सब लोग परेशान बाटे। पूरा एकदम जौन बनल बाटे वो पूरा अच्छा से नहीं बनल। डिवाइडर के समस्या बा, बिजली के इतना तगड़ा समस्या बा कि डेली कोनो पुल जड़ जाता, कहीं कोनो के तार जुड़ जाता, कहीं कहीं ट्रांसफार्मर जड़ जाता। बिजली खातिर चेयरमैन के फ़ोन कइल जाता तो वो कहलन कि हमारे घर में बिजली पैदा होता। अच्छा वर्तमान में 6 बजे के बाद सूर्य अस्त होला तो वहाँ के मस्त हो जाने। हाँ सबसे मस्त हो बुरा जाने। सब मस्त हो जाएगा उनकरा। हम अपन क्वालिटी बता दी, सिर्फ चुनाव में वादा करने का ही नहीं, सिर्फ चुनाव में वादा करने का नहीं, वादा पूरा करने का भी हम शौक रखते हैं। अच्छा हाँ हम जो वादा करेंगे जनता से वो पूरा करेंगे। हम ही पूछना चाहता नहीं कि सब लोग चुनाव में आओ तो हमारे एगो क्रॉस क्वेश्चन बा से कि सब लोग कहता कि हमने के जनहित के जन सेवा के भावना रही, लेकिन का और ऐसा कोनो तो मुद्दा नहीं है जैसे कि 10 लाख लगाइए और 40 लाख कमाइए वाला कोनो फार्मूला तो नहीं करे वो लगे। भैया हम लोग से बता दी कि भगवान के दिल हमारे लगे सब कुछ बा, कोनो चीज़ के भगवान हमारे लगे कमी नहीं कैले, ठीक बा ना। हमारा अच्छा खासा 3 गो दुकान चलेला, गाड़ी घोड़ा घर मकान रहे खातिर सब कुछ बा। भगवान कहीं से कुछ कमी नहीं कर, बस कमी कैले बना कि तनी हमारे बहुत हार्दिक इच्छा बावे कि जनता के सेवा करी। आ जनता के सेवा वो तरह करें कि पूरा जिंदगी ना हमारा बाद केहू करी या ना हमारा पहले केहू कैले रही। अच्छा ई वादा बा रउरा चैनल भोजपुरिया माटी से ई वादा करतानी कि वीडियो क्लिप रही जानता सब लोग देखी का अगर रउआ अध्यक्ष बनतनी तो ई वादा पर रउआ खरा उतरेम कि सब ई वादा के रउआ भुला जाएम बाद में। अब ये वीडियो क्लिप हम तो कहम कि यूट्यूब पे रउआ डाल देम कि लोग के हमेशा याद रही कि हाँ अनूप सोनी के उ रहे जो वादा कैले रहे जो पूरा ना कैलस। अगर हम पूरा ना करेम ना तो कबो हम जनता के आगे मुंह दिखाए ना जाएम। अब पूरा लाइफ हम बता तनी कि ई चुनाव हमार फर्स्ट एंड लास्ट रही, और ओकरा बाद अगर जीत गए नहीं तब सेवा करेम, अगर हार गए नहीं तबो सेवा करेम। दोबारा हम मैदान में हम दोबारा चुनाव लड़े ना। अच्छा इस सेवरही नगर पंचायत में अभी कितना वार्ड बाड़ी सोला, कितना गाँव आवेला ई सेवरही नगर पंचायत? 18 गो वार्ड बाटे। ए बार 18 गो वार्ड बनल, बौली नौका टोला, कतौरा नौका टोला जुटल बावे, एने पकड़िहार जुटल बा, तुरकोलिया जुटल बा, बिनटोलिया जुटल बा, सुमई सनपट्टी जुटल बाटे, एने चल जाई मलाई टोला के जरी ले सब गांव जुट गइल बाटे। तो हमारा गांव में बड़ी काम करे में मजा आई। जी अच्छा कितना लगभग पिछला बार जो पोलिंग भई रहे वोटर के कितना लगभग? 11,248 पिछला बार। हाँ आ ए बेरी के सब संख्या 18 वार्ड के संख्या बा 29,293 93। तो हमारा बुझा तक 20,000 ले पोलिंग हुई, 20-22,000 ले। क्या चुनाव पर सेवरही नगर पंचायत के जनता से रउआ का निहोरा करब, का निवेदन करब? नगर पंचायत के जनता से ये हाथ जोड़ के विनती बा कि हमरा के एक बार मौका दी आ जिंदगी भर सेवा करे हम। अच्छा रउआ एगो युवा जौन बाटे प्रत्याशी बानी और पहला बार मतलब नया चेहरा बा और चुनाव में, नगर पंचायत चुनाव में युवा लोग खातिर रउआ का सोचले बानी? सेवरही नगर पंचायत के जितना युवा लोग बा लोग के बारे में का सोचले बानी? युवा के बात बाटे नगर पंचायत में जितना योजना आई तो मैं सबसे पहले हम युवा के मौका देम, और युवा खातिर हम रोजगार के बारे में का सोचले? रोजगार के बारे में हम सोचले बानी कि नगर पंचायत से ना हम अपना पैकेट से 2-4 गो फैक्ट्री बैठाए काम करें, छोट फैक्ट्री जैसे गरीब घर के लड़का जियसन, युवा जियसन, अच्छा खासा अपन परिवार जियालसन। बस ये मौका हम पूरा। और रही बात कि हर साल हमारे यहाँ डोल के मेला लागेला, तो डोल के मेला में 8 गो डोल लागेला। तो 8 गो डोल वाला लोग से हम आपके माध्यम से कह दिया जाता है, जे दिन हम नगर पंचायत के अध्यक्ष पद के कुर्सी पर बैठे न वो दिन हम अपना पैकेट से 20,001 रुपया सहयोग राशि के रूप में हर डोल वाला लोग के देम। हर दुर्गा पूजा हर साल उठेला, हर दुर्गा पूजा में पंडाल पे 5,001 रुपया सहयोग राशि हमारा पैकेट से रही हर साल। अच्छा ये बताइए रउआ मन में ये तो बात नहीं कहूँ कि चुनाव में जब रउआ नज़दीक जब चुनाव आई तो गुप्ता जी लो बालो तो गुप्ता जी हमरा यहाँ बालो, सोनी जी सोनार लो बालो तो हमारा संग रही लो, ए तरह कोनो मन में भावना नहीं रउआ? ना भैया हमरा बड़ा अच्छा लागेला सब समाज के लेके जोड़ चले खातिर। तो ई तरह चैनल से हम तो कह देता नहीं कि क्लिप रउआ रखले रहे हम सब वर्ग के, सबे जात के, हिंदू मुस्लिम
जोन भी जितना भी जात आई हन, हिंदू में जितना जाता हो, मुसलमान में, सिख होगा, जितना भी सबके हम एक साथे लेके चले काम करें आ सबके एक आँख से देखें, दू आँख से ना देखें कि हमार जात ना होन तो इनकरा के ना देखें या हमार जात होन तो उनकरा के देखें। ये सब हम ना करें, जौन वर्तमान चेयरमैन जे तरह करलन उ तरह हम ना करें। हम एक आँख से देखें कि हाँ ई सब केहू हमारा खातिर एक बराबर बा, सब केहू पिता समान बा, भाई समान बा, दोस्त समान बाटे, बुजुर्ग बान, माई समान बिया, बहिन समान बाड़ी, सबके हम एक सम्मान, एक बराबर, एक आँख से कि सब भैया हम आपके बतानी, आप क्लिप में रिकॉर्डिंग भइल हुई कि हमार बाप दादा आ हम इतना भगवान हमरा के सब दे दिल बानी कि हमरा ना ठेकेदारी के लालच बा ना कुछ के लालच बा, बस लालच इतना ही बा कि हमरा सेवा करे के बा आ मन भर सेवा करे के बा। जितना 5 साल में इतना सेवा कर दे बा कि हम एगो बतिए कहनी ना हमरा पहले केहू कैले रही ना हमरा बाद केहू करी, उ 5 साल में इतना सेवा कर दे बाटे। बिल्कुल। तो हमारा साथ में यहाँ करनी है सेवरही नगर पंचायत से अध्यक्ष पद के युवा प्रत्याशी, जौन की युवा के बारे में, रोजगार के बारे में यहाँ के कहते हैं कि हम जैसे ही अगर चुनाव हमारा के जनता के मौका देती है सेवा करे के, तो रोजगार के भी बात करनी है यहाँ के, और ये क्षेत्र के विकास के भी बारे में बात करनी है। अनूप सोनी पूर्व सरकार संघ अध्यक्ष सेवरही के, और आवे वाला चेयरमैन पद के जौन चुनाव बाटे नवंबर में, उनमें अध्यक्ष पद के भावी युवा प्रत्याशी बानी। यहाँ से तमाम बात जितना भी दर्शक बंधु बारे सेवरही नगर पंचायत कम चाहें कि धन्यवाद, नमस्कार, जय हिंद।